ज्वजलपा। जिगु नां खः कमलराज बज्राचार्य। जि चाहिँ करुणामय चाहिँ गुरुजु पुजारी। जिगु छेँ चाहिँ बुंगमती खः। रातो मच्छिन्द्रनाथया चाहिँ मेन पुजारी का। आः झी थ्व करुणामय धइगु चिज छु धाःसा, करुणा धइगु चिज झी मनूतय्गु आत्माय् दुने च्वनीपिं चिज खः, करुणा। मला। छाय् धाःसा करुणा मदय्क चाहिँ थ्व संसारय् छुं नं बने जुइ मखु, छुं नं जुइ मखु। थ्व चाहिँ जीवित मनूतय्त झंगः पंक्षी मला, कीपत्यांग्रा मला, पशुपंक्षी दक्वसितं हे व करुणा धाःगु दु, दक्वसिके दु का। आः व करुणा धाःगु चाहिँ छाय् माः धाःसा चाहिँ व करुणा मदु धाःसा झी छुं नं याये फइ मखु, छुं नं जुइ मखु, माया दया मला, छुं नं दइ मखु। आः करुणामय चाहिँ झीत छु याना बिज्याःगु ले धाःबलय् चाहिँ झी दक्वसिबें न्हापा चाहिँ, न्हापा थ्व झी नेपाल मण्डलय् मला, 12 दँ तक वा मवया, 12 वर्ष तक वा मवया, एकदम हाहाकार मचे जुया। 12 वर्ष तक वा मवःबलय् नये मखना, त्वने मखना, छेँय् छुं उब्जाउ जुया मखु, खडेरी जुया। एकदम अथे जूबलय् चाहिँ दुःख जूबलय् चाहिँ, आः थ्व छु याःसा थ्व अथे जुइ ले धाःबलय् चाहिँ, ख्वपयाम्ह जुजु नरेन्द्र देवराज, अले बन्धुदत्त बज्राचार्य येँय् च्वंम्ह, तेबहालय् च्वंम्ह बन्धुदत्त बज्राचार्य, अनं वना चाहिँ झी यलयाम्ह चाहिँ रथचक्र भरिया। थुमि चाहिँ स्वम्हसिया चाहिँ थ्व सल्लाह जुया। राजाया चाहिँ सल्लाह अनुसार, राजा नाप, राजा पहिला सल्लाह यात। अले चाहिँ शान्तिकराचार्य, झी स्वयम्भू, स्वयम्भूइ दु शान्तिकराचार्य। शान्तिकराचार्य निर्देशन अनुसार, मला, बन्धुदत्त बज्राचार्य चाहिँ थ्व थ्व दुर्भिक्ष जुइ टाइमय् चाहिँ थथे करुणामय चाहिँ फलानु थासय् वना काः वनेमाः। कामारु कामाक्षी चाहिँ काः वनेमाः धइगु चाहिँ छगू चाहिँ व धयातःगु कारणं याना, मला, व जूगु कारण छु ले धाःबलय् चाहिँ शान्तिकराचार्य चाहिँ झी स्वयम्भूइ दु नि, आः 12 बहः ताःलाःगु च्वना बिज्यात नि, व पुत्र वियोगय् शान्तिपुरय् का। शान्तिकराचार्य शान्तिपुरय् दु नि, 12 बहः ताःलाःगु आः तक तपाःच्वंगु दु का। पिहां बिमज्यानि का। अले चाहिँ व छु जुया जूगु धाःबलय् चाहिँ, व एक काय् चाहिँ मला, न्हिं न्हिं शान्तिकराचार्य गुरु चाहिँ अन तपस्या याः वनीगु मेपिं योगामृतय् मला। तपस्या याः वनीगु टाइमय् चाहिँ मचा चाहिँ दिम्बा गन वनी का ल्यूल्यू वंबलय् चाहिँ अन चाहिँ व योगामृत द्यःपिन्त चाहिँ विभिन्न प्रकारको चाहिँ बलि उत्पत्ति याना मला, झी हाकुमुस्या, माय्, ताय्, अयो, यो दु नि। उयो चाहिँ बलि उत्पादन याना चाहिँ बलि बिया चाहिँ अन भोजन याका चाहिँ याइ जुयात नं। उगुनि दिनय् चाहिँ काय्म्ह ल्यूल्यू वंबलय् चाहिँ आः थौं थ्व बलि मज्यू, मेगु हे बलि माः धाःबलय्, छु बलि माः धाःबलय् चाहिँ सती बाचा ल्हाका चाहिँ शान्तिकराचार्य काय् चाहिँ बलि काल का अन। काःगु टाइमय् चाहिँ अले बलि काःबलय् ला, आः न्हापायापिं मनूतय् ला एकदम सत्यता धइ तःधं नि, सत्य वचन ल्हाये धुन ला व न्ह्याबलें जूसां वनी का, बीमाल का, जुइमाल का। अले व जूबलय् चाहिँ, अले लिपा चाहिँ, ओहो, का, थ्व पुत्र वियोग जुल नि, आः काय् बीमाल, काय्म्ह ल्यूल्यू वयाच्वंगु जुल, वने मज्यूथाय् वंगु जुल। अले व ला वनेमाःगु कारण ला छु ले धाःबलय् चाहिँ, कामारु कामाक्षी नं चाहिँ तसकं हे दुःख जुया, व यक्ष कुल का, राक्षसतय् कुल का अन, कामारु कामाक्षी धइगु यक्ष कुल, राक्षसतय् कुलय् चाहिँ नये मखना, इमिथाय् दुःख जुया, हरेक जुया चाहिँ व राक्षसया चाहिँ दु नि, काय्‌पिं 99 कुमार, 100 कुमार हे मला दक्वसित चिरकम जुया जन्म जूगु का, करुणामय। मला करुणामय रूपय् अन 100 कुमार दक्वसित चिरकम जुया जन्म जूगु का। थन म्हय्‌पिं नं चाहिँ भोग काय्‌का, अले अन जुल चाहिँ, अले व शान्तिकराचार्यत धाःगु कि, जि आकने छपनि काय् जुया जन्म जुया वःसां नं जि चाहिँ थथे मेगु थासय् हानं उद्धार यायेमाःगु कारणं थ्व लित रचय् जुया जि चाहिँ कामारु कामाक्षी जन्म काः वनेत्यना। आः कन्हय् नेपाल मण्डलय् छुं दुर्भिक्ष जुया दुःख जुइबलय् स्थिति जुल धाःसा, कामारु कामाक्षी वया जितः काः वयेगु धकाः चाहिँ थ्व वचन बिया वनातःगु। अले व पुत्र वियोगय् चाहिँ शान्तिकराचार्य व थ्व जिं होश याये मफुत, जि थ्व गुरु, थ्व तन्त्र मन्त्र विद्या दक्व यानाच्वंम्ह मनू गुरु, जि थ्व होश याये मफुत धकाः चाहिँ व चाहिँ पुत्र वियोगया चाहिँ कयाः चाहिँ व शान्तिकराचार्य चाहिँ शान्तिपुरय् तप च्वना बियागु का। मला, अझ उबलय् न्हाय् चाहिँ मस्तय्त नं चाहिँ दु नि, कलि न्ह्याकेगु दु नि, घंघल्चा खाकेगु मला, व चलन वःगु का छु। अब मस्तय्त अझ ल्यूल्यू वइबलय् घंघल्चा न्ह्याकात ला थिङ थिङ सः वइ, कलि न्ह्याकात ला सः वइ, मला। अझ मस्तय्त कलि न्ह्याकेगु, घंघल्चा न्ह्याकेगु चाहिँ चलन चाहिँ उबलय् न्हाय् वःगु का। गुणकाम देवया पालय् चाहिँ एकदम धर्म कर्म याना अथे जू। अले गुणकाम देवं चाहिँ, गुणकाम देव गुणवती मैया, मला। गुणवती मैया चाहिँ ध्वँयात ब्याहा छ्वयातःगु दु का। थ्व विभिन्न बाखंया रिलेटिभय् स्वापू दु का थ्व। मला। आः व उइ म्ह्याय् चाहिँ गुणगान, गुणवती मैया चाहिँ न्ह्याबलें ख्वइबलय् चाहिँ, मचाबलय् ख्वइबलय् ध्वँचित ब्याहा छ्वये धाइ नि। मला। ध्वँचित ब्याहा छ्वये धाइबलय् चाहिँ, व ध्वँचित ब्याहा छ्वये धाः धाः, व मचा तर्क जुयाः व ल्यासे जुयाः वःबलय् चाहिँ, छन्त ला ध्वँचा चाहिँ, आः जितः ल्यासे जुयाः वल, आः ध्वँचित बीमाल धकाः चाहिँ ध्वं हाः वन का। दरबारय् हाः वंबलय् चाहिँ, ए, ध्वं हाः वल, थथे छु जुल धकाः धाःबलय् चाहिँ, राजां हे न्ववानातःगु मचाबलय्, मचा ख्वःबलय् ध्वँयात ब्याहा छ्वये धकाः धाःगु, व खँ चाहिँ आः तर्क जुल, बी टाइम जुल धकाः धाःबलय् व का बीमाल धाःबलय् ध्वँयात ब्याहा छ्वःगु का। ध्वँचा चाहिँ सु धाःबलय् नारायण का। छि मला, ध्वं हे नारायण का। नारायण ध्वँया रूपय् वनाः चाहिँ ब्याहा याना हःगु का। अथे जूगु कारणं यानाः व चाहिँ जुल। अले उइ हानं सन्तान मदया, मला। उइ सन्तान मदया चाहिँ सन्तान, काय् मचा मदया, काय् मचा दय्केत व एकदम धर्मकर्म गुणगान देव तसकं धर्मात्माम्ह, देशया जनताया लागि एकदमै भावभक्ति यानाः देवया पुकार यानाः धर्मकर्म यानाः देशय् सुख शान्ति आनन्द वयेगु लागि, ज्या यायेगु लागि एकदम तत्परम्ह पति का। अले वया अनुसार नरेन्द्र देवराज जन्म जुल का। अले नरेन्द्र देवराज जन्म जुइकाः तर्क जुयाः वल मला। अले धयातःगु दु का, व न्हापायापिं मनू सी म्वाःनि, तपोवन वनी का वनी च्वं। मला, काय् मचा ल्याय्म्ह जूबलय् चाहिँ उइत तपोवन वनेत चाहिँ राजाया उइत बिया, व तपोवन वन। अले गुणगान देव मला, वंबलय् चाहिँ का, थ्व चाहिँ आः छुं झी देशय् छुं बाधा विघ्न जुल धाःसा, थथे बन्धुदत्त बज्राचार्य गुरु, शान्तिकराचार्य गुरु, मला, थुमिके न्यनाः चाहिँ थन समस्या वल धाःसा थथे याः हुँ धकाः धयातःबलय् उ हे समयलय् चाहिँ थन 12 वर्ष तक वा मवया, नरेन्द्र देवराजया पालय्। आः बौम्हं यक्व धर्मकर्म यानातःगुलिं यानाः काय्म्हेसिं धर्मकर्म यायेमाः, अबलय् आवश्यकता खने मन्त। वं चाहिँ यक्व धर्मकर्म मयासें व ख्वपय् च्वनाः राज परिवार, राजा जुयाः मला। वं चाहिँ धर्मकर्म याः कम यानाः व मेगु ताला जूबलय् चाहिँ धर्मकर्म कम जुयाः वंबलय् चाहिँ देशय् चाहिँ दुर्भिक्ष दयावल, जुयावल। आः व नं छगू जुल। हानं थ्व चाहिँ थ्व पार्ट नं थुके वन। हानं उ पार्ट चाहिँ झी जस्तै गोरखनाथ दु नि, गोरखनाथ जन्मे जुइपति छगू हानं थुके कान दनि क्या। आः जस्तै व गोरखनाथ गज्याः जन्मे जुल धाःबलय् चाहिँ नि, आः उकी पार्टय् थ्व नरेन्द्र देवराज थ्यन, थुकी पार्टय् वयाः चाहिँ हानं गोरखनाथ धाःबलय् चाहिँ छम्ह चाहिँ मगध धाःगु देशय् छम्ह महाजन दु, व महाजनया सन्तान मरु। सन्तान मरयाः व करुणामयया सेवा यानाः अष्टमी व्रत धलं दनाः सेवा भाव भक्ति यानाः चाहिँ व सन्तान दयेकेगु प्रयास याःबलय् चाहिँ उकिपाखें सन्तान हे दइ मखु धाःसा गय् जुयाः दइ? न्ह्यागु धर्म याःसां मरु, दइ मखु। ई अगु भोग हे मरु चिज हे गय् यानाः दइ धकाः चाहिँ जूबलय् चाहिँ यक्व धर्म याःबलय् उइत सन्तान छम्ह बी हे माल धाः चाहिँ झी करुणामय चाहिँ फकिर रूपय् वनाः चाहिँ का जिं छन्त चाहिँ सन्तान छम्ह दयेकाबी धकाः चाहिँ छगू बाटाय् चाहिँ गोबर मला। गोबर तयाः चाहिँ का थ्व 1 महिना तक क्वथाय् तयाः जिं थ्व छोटकरी कना यो। 1 महिना तक क्वथाय् चाहिँ तयाति, 1 महिना लिपा वयाः चाहिँ जिं आमके सन्तान उत्पत्ति यानाबी धकाः धयाः बाचा यानाः वन का। वंबलय् चाहिँ थ्व सुयातं नं क्यने मते, सुयातं नं धाये मते, थ्व खँ सुयातं नं कने मज्यू, थ्व खँ सुयातं नं क्यने मज्यू धकाः धयाः वं। व खँ चाहिँ जूबलय् चाहिँ छन्हु चाहिँ लास्टय् दिनय् चाहिँ व महाजनया चाहिँ ताःचा चाहिँ ज्वनाः ल्वःमन का। ताःचा ज्वनाः ल्वःमबलय् अन एकदमै नवयावल। जस्तै झी मचा बुइबलय् चाहिँ छेँय् नवइ नि। उथें यानाः तुं नवयावःबलय् मचा बुइ टाइम जुल नि, नवयावःबलय् चाहिँ व तसकं दुर्गन्ध जुल, नवल धकाः चाहिँ कलाःम्हं चाहिँ ताःचा कयाः ताःचा का। व गयो फोहोर यानातःगु का धकाः चाहिँ बाटाय् स्वःबलय् ला गोबर तयातःगु गयो फोहोर यानाः नवयाकाः दुगुं दुगुं नवल धकाः चाहिँ कयाः वांछ्वया ब्यू। कयाः वांछ्वया ब्यूबलय् ला उइ म्वःल्हु वनाच्वन, उखुन्हु दिनय् वयेमाः। महाजन चाहिँ म्वःमि ल्हुया वया, अन करुणामय नं वइ, मला व फकिर नं वइ धकाः चाहिँ याःबलय्, वःबलय् ला मरु वांछ्वयातल का। थ्व ग्वलय् धाःबलय् मरु का। गन वल धाःबलय् उइ चोकय्, यक्व तःधंगु छेँ, चोक दु छेँ, चोकय् वांछ्वयातल। वांछ्वया जिं उखुन्हु चोकय् वांछ्वये धाःबलय् कयाः हया, उकिं उत्पत्ति याःबलय् चाहिँ, उकिं चाहिँ बालक उत्पत्ति जुल। उत्पत्ति यात। वल यायेमाः कर्म ला यायेमाल नि, कर्म जुल यात। याःबलय् चाहिँ आः छंगु पाखें जन्म यानागु, छंगु पाखें नामाकरण जुइगु, आः छं वांछ्वये धुंकल, छंगु ला अथे भागभोग मरु चिज मरु धकाः ला धाये दइ नि। भागभोग मरु, मरु त मला। भागभोग दुगु छंगु पाखें सन्तान दइगु खः। आः छंगु पाखें सन्तान हे दइ मखु, भागभोग हे मरुम्हय्सित। जिं बियां नं मरु छन्त, मन्त धकाः धाःबलय् चाहिँ आः छु याये धाःबलय् चाहिँ नामाकरण यायेमाल, मचा जन्मे जुइगु। अले व गोबरं जन्मे जूम्ह मचाया नामाकरण चाहिँ व फकिर करुणामयनं, फकिरं चाहिँ रूप वयाच्वंम्ह। आः थ्व गोबरं जन्मे जूगु नां चाहिँ गोरखनाथ का धकाः चाहिँ गोरखनाथ का नामाकरण यानाः, आः लिपाया जुनि छन्त दइ, आःया जुनि मन्त, छ धर्मकर्म याये त्वःते मते, हरेस नये मते धकाः चाहिँ उइत धयाः आशीर्वाद बियाः मचा ज्वनाः वन का। वंबलय् चाहिँ आः वंगुलिं चिज हानं व जन्मे जूम्ह ला सु धाःसा व नं नारायण हे जन्मे जूगु का। करुणामय नं, करुणामय नाप सल्लाह यानाः हे नारायण हे जन्म काः वयाच्वंगु का। गोरखनाथ, गोरखनाथ धइम्ह नारायण हे खः। नारायण चाहिँ गोरखनाथया रूपय् जन्म काः वःगु का। अले चाहिँ व ज्या चाहिँ, अले व नं यंके ज्या चाहिँ आः जन्म जुइ धुंकाः ला उया कर्मकाण्ड ला वं याये माल नि। माल। खः कि मखु? आः उया कर्मकाण्ड आः व ला द्यः हे खः नि। उया कर्मकाण्ड ला वं छु याये माल ला? उया थःगु कर्मकाण्ड व थःम्हं याना माल। माल का। आः छगू कर्मकाण्ड नां वयात त्वःताछ्वल। व करुणामय थः थासय् वन, व थः थासय् वन। चाःहिलाः व यक्व वर्ष दयावल छु। जस्तै उखे नरेन्द्र देवराज जन्मे जुयावल, उखे गोरखनाथ तर्क जुयावल। मला, जुयाव टाइमय् लिपा चाहिँ थन झी नेपाल मण्डलय् चाहिँ मला, एकदम हे धर्मकर्म मगाना वया दुःख जुयावल। फटाफट दुःख जुया वयाच्वन। उके अवस्था छु जुल धाःसा चाहिँ गोरखनाथ चाहिँ चाःहिउ छगू चाहिँ भति पसः दु। झी बहिनी भति पसः। भति पसः धाये न्ह्यःने थ्यंबलय् चाहिँ व चाहिँ स्वयाच्वन फ्वना नइम्ह, व ला गोरखनाथ धइम्ह ला फकिर, व ला फ्वना नइम्ह जुल। अले फ्वना नःबलय् चाहिँ व स्वयाच्वंबलय् चाहिँ व साहुनीया मनय् उइत नकेगु, त्वंकेगु यो इच्छा जुल, जागे जुल, छु। इच्छा जागे जुल। आः गुबलें गुबलें झीगु नं इच्छा जागे जुइ नि। लँय् फ्वना नयाच्वंपिं खनीबलय्, गरिबपिं खनीबलय्, उइत बी मास्ति वइ नि मनय्। तर काचाक्क बी फइ मखु छु। व हे का करुणा, करुणा जागे जुइ धइगु व का। करुणामय करुणा जागे धइगु व का। व बी मास्ति वइ धइगु करुणा जागे जुइ। आः व बी फइ मफइ धइगु चिज दु नि। व काय वाक् चित्त धाःगु शुद्ध याये फःसा बी फइ, नत्र बी फइ मखु का। वंसां हे बी फइ मखु छु। उइत धाइ काय वाक् चित्त शुद्ध जूसा व बी फइ। मला, करुणा चाहिँ जागे जुइ। मला, झीपिं थथे खँ ल्हायेगु, थथे वये वये करुणा जागे जुया वः छु, करुणामययात। मला, व थें याना तुं। व बीगु इच्छा जुल उइत, तर अन उइ लिमलाः। एकदम पसलय् हुल हुल जुयाच्वन, व स्वया जक च्वन, पसलय् हुल हुल जु, मन चाहिँ वं बी वने मफु, मेमेपिन्त बिल, व्यापार यात, आः द्यःपिं न्ह्यःने व्यापार जुल। अले लिपा लास्टय् व्यापार जुइ सय्‌काः चाहिँ, ओहो, पियाच्वन, नके माल धकाः चाहिँ सत्कार यानाः दुने ब्वना यंकाः फय्‌काः का। छपिं छु छु भपि भपि धाःबलय् चाहिँ, जिं नला नये, आः ला पियाच्वन नकी धकाः, नला नये, जितः नकेगु चाहिँ सन्तुष्ट जुइक, प्वाः जाय्‌क नकेमाः धाःबलय् चाहिँ दुने ग्यात व। मला, प्वाः जाय्‌क नकेमाः धाःबलय् ग्यात छु। आः उइ मनय् मनय् झी प्वाः जाय्‌क नके मफइ ला का, मनय् मनय् ला दु। तर व ग्यात छु। व साहुनी ग्याःबलय् काचा काचा वनाः चाहिँ झी दुने गनेद्यःथाय् वनाः चाहिँ धाः वन का छु वं। ज्या छम्ह चाहिँ थथे फकिर छम्ह वयाच्वंगु दु। उइत थथे सन्तुष्ट जुइक नकेमाः धाःबलय् जि ला ग्यात। सुयां सन्तुष्ट जुइक नके फइ जि धकाः चाहिँ न्यं वंबलय् चाहिँ, ए का, छं चाहिँ सन्तुष्ट जुइक नकेत छुं नके म्वाः, का नके। मला, छं व, जस्तै या भति पसलय् थ्वँ दइ नि, मला, नयेगु दइ, थ्वँ दइ, मला। व न्ह्यागु चिज सामान छं ल्ह्वंसां चाहिँ थथे ल्ह्वना काये मते। मला, थथे यानाः तुया जक का, छं न्ह्यागु हे कासां फुइ मखु का धकाः चाहिँ वरदान बियाहल का। वरदान बियाःगु टाइमय् चाहिँ अले अन वया चाहिँ, वया नकूबलय् चाहिँ व गनेद्यलं वरदान बियाहल का। अब वरदान बियाम्ह गनेद्यः झी पकनाज्वल गनेद्यः दु नि, थ्व ला दक्वसिनं स्यू खः नि। हला? अन अले चाहिँ व बियाःगु टाइमय् चाहिँ गनेद्यलं चाहिँ वरदान बियाहल, व अनुसारं व नकल का। नका च्वन, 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 अले चाहिँ ओहो, सम्पूर्ण जुल उइत मला। ओहो, दौलत सम्पूर्ण जुइक व न्ह्यागु नुकसान याःगु दु। न्ह्यागु कासां मफु। अले व दंग जुल मला, ओहो। थ्व छु जुल थ्व धकाः चाहिँ व अन्तर्ध्यान स्वःबलय् व बा फकिर गोरखनाथं स्वःबलय् ला नौनाग साधन यानाः चाहिँ च्वनाच्वंगु जुयाच्वन का व थलय्। व थलय् जस्तै थ्व घ्याम्पा दु नि, उकी चाहिँ नौनाग साधन यानाः तयातःगु जुयाच्वन, च्वनाच्वंगु जुयाच्वन। नौनाग च्वनाः न्ह्यागु कासां मवल, मफुइक। तर व साहुनी नं ला मस्यू खँ, व खँ। मला नौनाग च्वंगु साहुनी नं मस्यू। साहुनी चाहिँ उइत नका नका व गात धाः वये मखु, नकाच्वंगु दु, नकाच्वंगु दु मला। अले चाहिँ लिपा व गोरखनाथं थक खने धुंकाः आः ला जितः सन्तुष्ट जुल का। मला, द चाहिँ छ सन्तुष्ट जुइक नक छन्त धन्यवाद का आशीर्वाद बिया मला। आशीर्वाद कयाः अक्क वंबलय् व नौनाग ट्याक्क जुना। मला, व ट्याक्क जुनाः या मृगस्थल धाःगु वनय् वनाः तप च्वंगु। जब तक जि करुणामय चाहिँ दु नि गुरु, गोरखनाथया गुरु मच्छिन्द्रनाथ का। अय्‌या चाहिँ जब तक जि गुरु नापलाइ मखु, तब तक चाहिँ जि योगया ध्यानय् च्वनाः चाहिँ जि त्वःते मखु धकाः चाहिँ नौनाग साधना याःबलय् वा मवल। अले वा मवल नि, मला। वा मवःसां नागपिन्त ज्वनाः याःबलय् वा मवल। अले वा मवःबलय् चाहिँ का। वा मवल, अथे दुर्भिक्ष जुयाः जुल नि, मला। अले दुःख जुयावल, थन ला दुःख जुयावल। वा मवः छगू पाप जुल। अले वा मवःबलय् थन दुःख जुयावल, जुयावल। अले राजा नरेन्द्र देवराजया पालय्, अले वा मवः 12 दँ तक वा, 12 वर्ष तक वा मवः। 12 वर्ष। अझ व 12 वर्ष न्ह्यः, वा मवः न्ह्यः 8 वर्ष तक नं मवः दु। 8 वर्ष तक व गुणकाम देवी पालय् मवः वं, 8 वर्ष तक। थ्व नं खँ दु, 8 वर्ष तक मवः वं। उकिया खँ चाहिँ कर्कोटक नागराज जसबे साला यंकाः अन स्वयम्भू दु नि, नौ नाग साधना चाहिँ अन पुजा याःगु छगू इतिहास दु का। अन याक चाहिँ अन झी नाग चाहिँ नि कर्कोटक नाग चाहिँ च्वय् मवंसे स्वयम्भूया क्वय् तयातःगु दु का। नागराज स्वयम्भूया क्वय् तयातःगु दु का, तयातःगु नं दु का। व छगू इतिहास मेगु खँ दु का, थुकिया पार्ट। अले चाहिँ व अथे यानाः चाहिँ वा मवःबलय् चाहिँ आः छु याःसा जी ला धाःबलय् आः जिं छोटकरीं न्यनाके। छु याःसा जी धाःबलय् चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य, आः शान्तिकराचार्य धयातःगु दु नि बाखं, मला, शान्तिकराचार्य बन्धुदत्त बज्राचार्यके सल्लाह कयाः धाःबलय्, बन्धुदत्त बज्राचार्यके सल्लाह काः वंबलय् का नु स्वनु। उइत नं धयातःगु दु, मला, छुं दुर्भिक्ष परे जुइबलय् चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य धइम्ह नं व अवतारी खः छु। ओदिनाचार्य धाःम्ह गुरु, मला, उया अवतारी चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य जू वयाच्वंगु का। अले अथे जूबलय् चाहिँ व थ्व ज्या याये मानि धकाः व जन्मे जुया वयाच्वंगु दु, मला। थ्व हे, थ्व हे अथे याये माः धकाः वयाच्वंगु दु। थ्व प्रलय जुइबलय् थ्व हे याये लागि धकाः वयाच्वंगु दु। अले का नु स्वनु का वना। जस्तै आः जिं छोटकरीं याना। जस्तै चाहिँ रथचक्र भरिया ललितपुरय् च्वंम्ह रथचक्र भरिया, मला, कुबिया वनीम्ह जुया भरिया का व, मला। कुबिया वनीम्ह जुया भरिया का, रथचक्र भरिया का। अले चाहिँ अन वना चाहिँ ख्वपयाम्ह नरेन्द्र देवराज का। येँम्ह चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य का। अले वना चाहिँ कामरु कामाक्षी वंबलय् चाहिँ छगू लँय् चाहिँ हानं नागराज छम्ह द्यनाच्वंगु खन का। छि मला नागराज। छम्ह नागराज चाहिँ द्यनाच्वंगु खंबलय् चाहिँ लँय् चाहिँ लँ पनाच्वन। व नागराजयाके नं गय् घमण्ड धाःसा मला। जिं चाहिँ थुमित छकः छल याये धकाः याः। अले व राजा ला पावर दुम्ह मला। ओहो। जा चिलाबी दल धकाः चिलाबीबलय् तरवार स्वात लिकयाः का छन्त पाया पाल धकाः यात सबले ला। व ला गजब नाग जुया क्यन का छु। भयंकर जुया क्यन व ला ग्यात। मला, राजा ला मग्याः नि ल्वात सं। व ला अथे यात सं। अले चाहिँ गुरुं चाहिँ झीपिं थ्व शुभ कार्य, बांलाःगु ज्याय् वनेत वइपिं काटमाट याये मज्यू, ल्वाये मज्यू, दक्वसित समेत याना वनेमाः झीसं धकाः चाहिँ गुरुया चाहिँ वचन। अय् गुरु धइगु चिज एकदम तःधं का। मला, गुरु धइम्ह चाहिँ गुबलें ल्वाकी मखु का। गुरु धइम्ह झ्वाङ्ग तं पिहां वःसा आसे। मला, स्वभाव चाहिँ नि बांलाके माः झीसं धकाः। याये माः का गुरुया हिसाबं। अले गुरु चाहिँ याःबलय् चाहिँ ओहो का। जिपिं ला थ्व थ्व ज्याय् वनेत वइपिं खः, मला। आः जिमित बाधा विघ्न यानाः आकन छु फाइदा दइ? अले व एक हिका याःबलय्, ओहो, आकन तसकं हे तःधंगु जुइ फु खनी। चिर्गः ज्या यानाः गुलि जक चिर्गः जुइ फु धकाः धाःबलय्, जि चिर्गः नं यक्व हे जुइ फु धाःबलय्, थःगु मिचां ठक्क बता छगः लिकयाः, थ्व बता दुने बां वने फु ला धाःबलय्, फु। मला, घमण्ड नि, मला, जि तःधंगु नं जुइ फु, उया शक्ति, उया बल, मला, उया, व नागराज त मना। झी नागिन फिल्मय् स्वः जुइ नि, गुबलें छगू ट्याक्क ज्या याः गन वनी, गुबलें गन वनी, मला। फिल्मय् ला स्वः जुइ नि, थ्व धात्थें रियली फिल्म का व, मला। अले याना कि बता दुहां, बन्धुदत्त बज्राचार्य, बता दुहां छाय् पुष्पा द्या ढ्याक द्या। गय् याना प्या, मुठी प्या, गय् याना प्या। गय् याना प्या वा, मला। अले ट्राई मान ज्याका, ओहो, प्रभु। जितः चाहिँ जिगु घमण्डयात चाहिँ तोडे यानाबिल छपिंसे। छपिं धाःगु खँ जिं न्यने ट्राई मान जुल, जितः चाहिँ रक्षा यानाबिल या धाःबलय् त्वःता का, बाचा लागा। न्हापायापिं बाचा लागा का। थौंकन्हय्‌पिं मखु। मला। आः थौंकन्हय् सत्य धाइगु हे मरु। मला। आः सत्य धाइगु हे मरु मनूतय्‌के बांलाक। थौं थन धइगु अन धाइ मखु। अझ यात छाय् धाःसा अले बाचा बन्धन जुल, जिपिं थ्व शुभ कार्य वनेत वयागु। आः छगू नं साथ माः धकाः उइत साथ ब्वनाइगु। ब्वनाइगुबलय् चाहिँ व नागराजयात ब्वनाइगुबलय् चाहिँ, अन ला मिया खुसि दु, लःया खुसि दु, हरेक समुद्र पार यानाः मला कामरु कामाक्षी वनेत। अले व मिया खुसि वनेमाःबलय् चाहिँ ताफु जुयाबिल व नागराज। ताफुलिइ च्वनाः वन। अले व ताफु जुयाः तरे जुयाः वंबलय् चाहिँ नागराजया चाहिँ न्हाय्‌पं चाहिँ व मिया खुसि लाःगुलिं यानाः अय्‌या नागराज मिके न्हाय्‌पं दइ मखु छु। न्हाय्‌पं थुतु जुइ। अले झी सर्प सिर्प खना, झीसं धाइ नि, व न्हाय्‌पं च्वंगु कि छु तुं, स्व, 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 स्व धाइ मरे, सियात सल्लाह, धायेत सल्लाह हो। व न्हाय्‌पं थुतुं जुल, ए, स्याम, स्याम, व नागराज, व नागराज धाइ नि। खः कि मखु? अय्‌या चाहिँ व नागराज, नागराज, उले नागराज न्हाय्‌पं मरु। थुत्ता जुल नागराज धकाः चाहिँ मानय् याउ का। अले अथे जुजुं चाहिँ अन वन, वंबलय् चाहिँ आः नागराज ला चिधं जुइफु, तःधं जुइफु। वंबलय् चाहिँ आः करुणामय हयेत ला गय् याना हये वल। मला, कामरु कामाक्षी ला थ्यन। करुणामय दुथाय् ला एकदम हराभरा नये त्वने दुःख मरु, एकदम मोज आनन्द जुयाच्वंगु दु इमि। मला, 100 कुमार देशय् चिरकम जुयाच्वंगु दु। अले चाहिँ का, दगरिका चाहिँ वंबलय् चाहिँ आः छु याःसा हये फइ ला धाःबलय् चाहिँ आः करुणामययात चाहिँ व करुणामययात हयेगु लागि बन्धुदत्त बज्राचार्यं छु यात धाःबलय् चाहिँ आः लः, नागराज लखय् च्वनाः वने फुपिं, लःया समान वने फुपिं। नागराजं चाहिँ व यक्ष राजायात चाहिँ लः त्वनेगु लखय् दुबिना वनाः लः त्वंबलय् प्वाः स्याकाबिल। प्वाः स्याकाबिल। प्वाः स्यात वासः यात नं मज्यू, बैर क्यन नं मज्यू, डाक्टर क्यन नं मज्यू, ह्याउ ह्याउ मज्यू का। छिं छिं पासे च्वने वइ, सिधे से वइ, अले चाहिँ व एकदमै जुल का बैरीत गन गन का मालाइ, न्ह्याम्ह बैरी हां मज्यू, अले इपिं नं हानं फकिरी रूपय्, बैरी रूपय् वन का। इपिं स्वम्ह हे, छि नरेन्द्र देवराज, बन्धुदत्त बज्राचार्य, ललित चक्रभरिया, इपिं चाहिँ बैरी रूपय् वनाबलय् चाहिँ, का जिपिं थथे वासःयापिं बैरी रूपय् वइगु धाःबलय् चाहिँ, ओहो, राजा बिरामी जुयाच्वं, वासःयापिं वयाच्वं। का, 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 इमित तुरुन्त साय्, तुरुन्त झ्यापचुप ज्वना यंकाः दरबारय् यंकल। मला। यंकूबलय् बन्धुदत्त गुरुं चाहिँ फु यानाः चाहिँ लखय् तयाः चाहिँ फु फा यानाः चाहिँ त्वंकूबलय् वया लः त्वंबलय् दु नि, लः त्वंबलय् लः ला मतिइ दुहां वने। व लःया धारं यानाः नाग पिहां वयाः लः थले थ्याक्क च्वं वल। लः त्वंकूबलय्। अले व नाग पिहां वनेबलय् ला वइत यामस्यू नि। मला, पाथाय् ला यामस्यू, ओहो, का, द ला यामस्यू का, मला। अले व छकः यानाः मज्यू, मला। यक्व न्याकः, हरेक पल्ट दोहोरे यात का। दोहोरे यानाः चाहिँ याःबलय् चाहिँ, अले व नागराज चाहिँ, मला, अथे काये माल नि। वासः यानाः लाकाबलय् आः ला अथे काये माल। मला, वासः याःबलय् जस्तै डाक्टर फिस बी माल नि। अथे यानाः बन्धुदत्त बज्राचार्यं फिस बीगु खँ ल्हात। का हेरा मोती जवाहर पन्ना छु छु माः यंकी धाःबलय् चाहिँ, ओहो, जिमित छुं हे म्वाः। मला, जिमित छुं हे म्वाः थ्व। जितः माःगु ला छगू चिज माःगु दु, व जक ब्यूसा गाः धाःबलय् चाहिँ, अन सत्यबाचा नि ल्हाकल का। सत्यबाचा ल्हाकूबलय् सत्यबाचा ल्हात, आः जितः रोग हे लाकाब्यु का। आः झीपिं बिरामी जुइबलय् रोग लाइबलय्, ए, का। शरीर बीमाः छु तयार जुइ नि मनू। व थें यानाः वनाः तयार जुल का। आः जितः आखिर दक्वसिबय् चिधिकःम्ह 100 कुमारय् दक्वसिबय् चिधिकःम्ह छम्ह काये माल का। जितः। मेगु छुं हे म्वाः धाःबलय् चाहिँ, आः वचन बी धुंकल, वचन बियाः ला बी माल नि मला। आः सत्य वचन धइगु अय् का। अले बी माःबलय् चाहिँ, ओहो, का, आः वचन बीगु ला बी हे माल। आः का मांम्ह मानय् मजू हानं स्व। मांम्ह। बौम्हं धाल, मला, भाःतम्ह राजा ध्याङ्गा मांम्ह मानय् मजू ला मजिल ले। अले बी हे मज्यू, बी हे मज्यू, मला, अले छु याये, वचन मजुल। अले का मजिल धकाः चाहिँ बिल का, बियाः छ्वया हया नं, राजां ला वचन बीगु ला बी माल ले। बियाः छ्वया हल, हानं राक्षसत वयाः चाहिँ लाका यंकल। हानं लाका यंकल। मला, लाका यंकूबलय् चाहिँ, अले तिनि बन्धुदत्त बज्राचार्यं चाहिँ तन्त्र मन्त्र विद्या सलाः, अया करुणामययात भम्हया रूपय् हयातःगु। मला, मनूया रूपय्, राक्षसी रूपय् हयातःगु कि भम्हया रूपय् हया। अब भम्हया रूपय् हःबलय् नं करुणामय नं पिहां वये माल नि छेँय् नं। करुणामय छेँय् नं पिहां वये माःबलय् चाहिँ, व मांम्हय्सित चाहिँ दुने मांम्हं गय् यानाबिल, ल्वखाय् द्यनाबिल। ल्वखाय् द्यनाबिल। सँ लाया द्यनाबिल। करुणामय नं सँ छपु, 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 छपु छुतय् याना व मन्त्र साःगु चाहिँ टाइम वंबलय् चाहिँ दुने, टाइम त्यःबलय् ला व सँ पुरा चिंके मला, छपु निपु सँ हाचंक्या वल। अले करुणामयया शरीर चाहिँ अथे जू, मांयात हाचंक्या वल का, शरीर चाहिँ करुणामयया शरीर का फ्वन मज्यू छु। झी करुणामयया नं शरीर उपरि फ्वन मज्यू का। अले अज्याः चाहिँ छाय् धाःसा अले वल, हल मला, वया चाहिँ करुणामय भम्हया रूपय् वया कलसय् तया मला, कलसय् तया हल का। कलसय् तया हल, आः व हया चाहिँ व टाइमय् न्ह्यः वय्‌काच्वंगु राजा, व राजाया कलसय् चाहिँ जाबिना साला कलसय् पुष्पा तये माःगु नि, किसली ज्वंकातःगु मला, व न्ह्यः वःबलय् चाहिँ भम्ह दुहां वनाः नं पिहां वन। कलसय् पुष्पा तये मफुत। मफुबलय् चाहिँ राजा चाहिँ व राजायात बन्धुदत्त बज्राचार्यं चाहिँ ठक्क लपाः ख्वाः का छु। न्ह्यला जाकेत। आः जाबिना जम्मा न्वया मजिल। ठक्क ख्वाःबलय्, ओहो, जि राजायात हे थथे लपाः ख्वाइम्ह का थ्व गुरु। थुइत ला स्याना थ्यंगु धकाः चाहिँ मनय् एक किसिमं तल का छु वं। अय् मनय् तःगु चाहिँ, आः व मनय् तःसां खँ सिल। अले चाहिँ छाय् याना धाःबलय् छं मचाःगुलिं छं न्ह्यः वय्‌कूगुलिं यानाः छन्त मस्त निंतय् लाः वन। मला, झीगु कार्यविधि पूरा जुइ मखुत। अय् याना धकाः धाःबलय् मनय् अथे जुल, व खँ त्वःतल का। अले अथे यानाः चाहिँ वल, अथे यानाः कलसय् तया हल का। कलसय् तया करुणामय हल। हइगु टाइमय् कलसय् तया हइगु टाइमय् नं अझ ल्वाः वल तिनि का। मला, अझ ल्वाः वल तिनि का। ल्वाः वःबलय् कलसय् तक हे लाका काः वल तिनि का मिसा। करुणामय हःसां हे ल्वाका, ल्वाः वया चाहिँ अले तिनि झीसं चाहिँ अन कटुवाल दह दु नि। आः कटुवाल दह धाइगु थौंकन्हय्। अन च्वनाः चाहिँ अन द्यःपिं दक्व साधन यानाः मला, 64 योगिनी द्यःपिं मला, भैरवपिं हरेक द्यःपिं दक्व साथ यानाः चाहिँ इपिं नाप लडाइँ ल्वानाः त्याका हःगु। इपिं नाप राक्षस नाप लडाइँ ल्वानाः त्याका हःगु का। त्याका हयाः चाहिँ आः थन नेपाल मण्डलय् थ्यंबलय्, अले चाहिँ नेपाल मण्डलय् करुणामय थ्यन धाःगु खबर वल। गोरखनाथ चाहिँ का गुरु वल धकाः चाहिँ दनावल। गुरु वल धकाः दनावःसां नं नागपिं फुक्क सरर बसर जुयाः वंबलय् ला वा नं झर्र वल। मला, वा नं करुणामय वःबलय् वा वल। मला, अले करुणामय वःबलय्, ओहो, आः करुणामय पालि त्यक्व याये मला। अन्न यु ला थौं पिना थौं हे बुइ। थौं हे सइ, थौं हे पाके जुइ। अय् जुया वःबलय् चाहिँ थन वयाः चाहिँ एकदम हराभरा भइ भरो दयावल। दयावयाः चाहिँ अय् छाय् धाःसा करुणामय धइम्ह झी प्राणीत चाहिँ जगत संसारत उद्धार यायेगु लागि बिज्याःम्ह का। अय् यानाः हयातःम्ह करुणामय का थ्व। थ्व सत्य युगय् जुल, मखु ला। अय् छाय् धाःसा थौंकन्हय् करुणामयत चाहिँ मनूतय्सं, मखु ला, मथू धायेगु ला, मस्यू धायेगु ला, मखु ला, मस्यू ला खइ मखु। तर छु करुणा धइगु चाहिँ छु धाःबलय् चाहिँ झी मनू दक्वस्यां झी शरीरय्, मखु ला, झी हृदयलय् च्वनीगु चिज त करुणा, करुणामय धइम्ह व का। करुणा मरुम्ह मनू दइ मखु। अय् थ्व किसिमं वया चाहिँ थुत वये धुंकाः, हये धुंकाः थन या चाहिँ आः जात्रा व्यवस्थापन यायेमाल। अझ याना मजिल। अले जात्रा व्यवस्थापन यायेगु लागि आः करुणामय गन तयेबलय् धाल। हल, करुणामय ला हल नि, गन तयेबलय्। हानं बाजी जुल स्व। करुणामय हयाः बाजी जुल तिनि का। नरेन्द्र देवराज ख्वपय् यनेमाः धाःम्ह। बन्धुदत्त बज्राचार्य येँय् यनेमाः धाःम्ह। रथचक्र भरिया चाहिँ चिकुबिया ज्वनाः थन हे तयेमाः धाःम्ह। ललितपुरय् तयेमाः धाःम्ह। अले डिस्कस जुल। डिस्कस जुल ला छु यायेबलय् धाःबलय् चाहिँ थन थ्व एरिया वःबलय्, थ्व एरिया च्वंम्ह राजा नाप सल्लाह यायेमाल नि। थ्व एरिया वयेगु नाप छलफल यायेमाल। अले व राजा छु धाल धाःसा, थन वयाः जिगु थासय् वयेगु जि ला खँ न्यनेमाल। छु न्यनेमाल धाःसा, थन दक्वसिबय् थकलम्हय्त न्ववाकेगु का। झीसं धयाः छु याये? दक्वसिबय् थकलम्हय्त न्ववाकेगु का, न्हय्‌गू उरलय् तयाः न्ववाकेगु का। व न्ववाइम्ह पुरोहित चाहिँ दक्वसिबय् थकलम्हय्त छु यानाबिल धाःसा, न्ह्यइगु बहनी हे 1 बजि चि तयाः नकाबिल। चि तयाः नकाबिल। अय् यलय् बाथः धाइ नि, व थें यानाः तुं। अले चाहिँ चि तयाः नकाबीबलय् चाहिँ व नुगःया सोझो गर्नुपर्छ धकाः वं चाहिँ थन हे तयाः नुगःया सेवा यायेमाः धाःबलय् थन हे तयाबिल। व थन हे तयेमाः धाःबलय् न्हय्‌गू उरः चाहिँ व दबय् जुयाः वनाः व अन हे भस्म जुल। व मखु शब्द न्ववाःबलय् यानाः। अले व जूबलय् झन दक्वं ग्यात। छु जुल थ्व? छु जुल, छु जुल जूबलय् चाहिँ का धाःबलय् भैरव चाहिँ खिचाया रूप कयाः बुँ धकाः उनाः क्यंबलय्, ए, थ्व खिचा थथे बुँ धकाः उइका कारण छु धाःबलय् थ्व ला बुंगय् यनेमाल थुइत। करुणामय धकाः चाहिँ अले बुंगय् यंकूगु का। अले बुंगय् यंकाः तये यंकाः जूबलय् चाहिँ बुंगय् यंकाः चाहिँ तयाः, आः बुंगय् ला व्यवस्थापन यायेमाल हानं, यायेमाल लागि यलं 100 जवान, ख्वपं 100 जवान, येँनं 100 जवान, 300 जवान मनू स्थापित यानाः, थापना यानाः अन तयाः, मखु ला। स्वंगू थासं नं 100 100, 300 जवान। अय् बुंगय् चाहिँ 300 जवान मनू दु धाइ का। मखु ला, 300 जवान मनू तयाः चाहिँ थ्व बुंग देश सृष्टि यानातःगु करुणामय लागि धकाः चाहिँ अन धाइ का। 300 बुंग धकाः आः तक नं धाःनि का। अले थ्व व भरिया जुन धाइदिल नि। हजुर। व ललित ज्यापु नं धाइ मला, व छगू हे खः। व थ्व झी अपभ्रंश जुइ थें जुयावंगु का थ्व खँत। थ्व खँत चाहिँ अपभ्रंश धाये थें, मखु ला। ज्या याये फुम्हय्त ज्यापु धइगु ज्या याये फुम्हय्त धाःगु खः नि। ज्या याइम्हय्त ज्यापु नं धाइ, मखु ला। ज्या याये फु, मखु ला। ज्यापु धाःगु ज्या याये फु, मखु ला। अब थौंकन्हय् वयाः चाहिँ, मखु ला, मेमेगु शब्द जुयावन का, अपभ्रंश जुयावन का, मखु ला। व चाहिँ खास झीसं स्यू चाहिँ, जिं न्यनातयागु चाहिँ रथचक्र भरिया का उयो नां। रथचक्र भरिया धाइ का उइत, मखु ला। अपभ्रंश जुयाः ललित ज्यापु। अब ललित प्रेम जुल, ललित जुयावन, मखु ला, न्ह्याला जुल नि, मखु ला। जस्तै झी जा ह्वला ख्यः, मखु ला, झी जा ह्वलिगु ख्यः नि व जावलाखेल। चाहिँ जावलाखेल जुयावन, मखु ला। झी जा ह्वला ख्यः, करुणामय जात्राबलय् जा ह्वलिगुलिं जा ह्वला ख्यः। उइत चाहिँ जावलाखेल जुयावन। जावलाखेल त अतिक्रमण यानाः हे द्यःयात च्वन्थाय् अमेरिका हये धुंकल। अले झीगु थ्व बुंगद्यःया जुन रथया पांगला दु नि, प्यचाः पांगला। व प्यचाः पांगला नं भैरव द्यः धाइ। भैरव हे खः। व प्यचाः पांगला चाहिँ छम्ह चाहिँ झी हरसिद्धि, छम्ह लुबु, छम्ह टिका भैरव, छम्ह थन इकलखु। प्यम्ह भैरव का बे। प्यंगू पांगला, प्यम्ह भैरव। झी बुंगद्यः थन बिज्याकेत वय्कःपिन्सं छु क्वबिया हःगु अथे छुं बाखं? मखु, व क्वबिया हःगु खः। कामरु कामाक्षी, कामरु कामाक्षी हयाः चाहिँ कटवाल दहलय् थ्यने धुंकाः, अले लिपा चाहिँ व राक्षसया लाका वःबलय्, व लाका वसेंलि मखु ला, अले भैरवपिन्सं चाहिँ द्यःपिं फुक्क छप्प जुयाः जानाः, ल्वानाः त्याकाः, अले क्वबिया हःगु का। प्यम्हसिया क्वबिया हःगु का। प्यम्हसिया क्वबिया हःगु, अले छम्ह न्ह्यःने चाहिँ हयंगिरि भैरव चाहिँ न्ह्यःने प्याखं हुया वःगु का। व हयंगिरि भैरव चाहिँ बुंगय् च्वंगु का। न्याम्ह। हयंगिरि भैरव चाहिँ प्याखं हुया वःम्ह जुल। हयंगिरि भैरव प्याखं हुया वःम्ह जुल न्ह्यःने एकदम हयंगिरि चाहिँ दक्वसितं भय नाश यानाः सुनानं रोक टोक याये फइ मखुम्ह पति का व। एकदम भैरवी राजा का, हयंगिरि भैरव नि भैरवपिनि राजा का। अले न्हाचः जुन नागया खँल्हाबल्हा जुल नि, व नाग धाःगु छु कर्कोटक नाग खः? व कर्कोटक नाग खः। व पहिला चाहिँ 8 वर्ष जूबलय् नं वया नाग, आः थ्व पुल दय्‌कूम्ह नं वहे कर्कोटक। वहे कर्कोटक नागराज खः। अले नागराज चाहिँ, अय्‌या वहे कर्कोटक नागराज जुया ला, कर्कोटक नागराज चाहिँ, अय्‌या आः झी धःम्ह दु नि धःम्ह। कर्कोटक नागराजया म्हय् तयाः हयातःगु छु। करुणामययात कर्कोटक नागराजया म्हय् तयाः वं हयातःगु जुल, अले भैरव म्हय्‌सिया कुबिया वःगु जुल। दायाँ बायाँ च्वनाः भैरव कुबिया वःगु जुल। अय्‌या आः झी रथय् नं व धःम्ह धइगु कर्कोटक नागराज जुल, दायाँ बायाँ कुबिया वःगु हिसाबं तुइका वइपिं चाहिँ भैरव जुल। आः उके चाहिँ आः रथया बारे चाहिँ रथय् चाहिँ न्यनावल तिनि, जस्तै अन चाहिँ अमिताभ तथागत दु, मला हरेक द्यःपिं दु, त्रयोदश भुवनया खँ दु उके, विभिन्न खँ दु का। मला उके रथया बारे विभिन्न खँ दु। आः रथ चाहिँ छाय् धाल, न्हापा चाहिँ झीथाय् चाहिँ दु नि। थ्व रथ जात्रा चाहिँ न्हापा नं बुंगः जात्रा जुया वइगु छु। वर्षै पिछे। थन यलय् द्यः मखु का, मरु का। बुंगय् जक का। मला। अले चाहिँ लिपा तिनि थन द्यः तयागु का। व लिपा तयागु गुबलय् सुया पालय् धाःबलय् चाहिँ श्रीनिवास मल्ल धाःम्ह राजाया पालय् वं तिनि थन द्यः दय्‌काः थन द्यः थापना याःगु का। अले व छाय् धाःबलय् चाहिँ मनूत एकदम अल्छी बा अथे जुयावंगु कारणं यानाः ज्याजी मयासें नल जात्रा जात्रा। आः झीथाय् थन यलय् ला वःगुपछिं रथ जात्रा दु धकाः धाइ न्यनादी नि। खः कि मखु? व जात्रा फुक्क, द्यःपिं व रथ जात्रा फुक्क छगुलिइ तयाः सभा ब्वसेना, अले वर्षय् चाहिँ छकः थन पुल्चोकं दय्‌काः चाहिँ करुणामय उत्तरायणी दखिं नागः आः पिहां वइ का। करुणामय उत्तरायणी जुइबलय् थुखे हयेगु, मला, थुखे यलय् हयेगु जुल, उत्तरायणी थुखे हयेगु जुल, दक्षिणायणी जुइबलय् उखे बुंगय् स्वकाः यंकेगु जुल। उत्तरायणी जुइबलय् 6 महिना थन च्वनी करुणामय। मेपिं द्यःपिं देगः निगः मरु नि। मरु नि। श्रीनिवास मल्लं थ्व देगः दय्‌का बी धुंकाः, अले तिनि श्रीनिवास मल्लया पालय् नं हे तिनि करुणामययात थन हया बिज्याःगु का। अले हया बिज्याःगु कारणं यानाः, अले आः व ला हानं उखेपछि थुखेपछि च्वंवये माल नि, मला। अय् उत्तरायणी जुइगु टाइमय् चाहिँ थन वयेगु जुल, दक्षिणायणी जुइबलय् बुंगय् वनेगु जुल। थ्व 6 महिना न्हापा हे वः का। 6 महिना उत्तरायणी, 6 महिना दक्षिणायणी। करुणामयया ज्या छु ले धाःसा, करुणामयया ज्या धइगु पालन पोषण याःगु ज्या खः का करुणामयया। द्यःपिं दक्व दु, करुणामय 360म्ह दु। झी न्हि छन्हु, छन्हुइ छम्ह छम्ह करुणामय फेरे जुइ, छन्हुइ छन्हु छन्हु लीला रचय् जुयावनादी, तर उकी मध्ये चाहिँ दक्व चाहिँ पालन पोषण याः जिम्मा कयातःम्ह चाहिँ झी करुणामय। आः झीसं चाहिँ करुणामय खँ न्हाचः कनाच्वंच्वं मला। आः जात्रा स्वयेगु खँय् चाहिँ मला करुणा जागे जुयाः मला व एक आपसय् आफै हे उत्साह जुयाः वये माःगु थ्व। आः उत्साह जुयाः वयाच्वंगु खने दु नि। करुणामय जात्रा सुइत सुनां सःते माः मरु, ए लावा लस्कर मला। व नि मला। उके हानं व जात्रा चाहिँ नि, व धर्म याइपिं, थ्व धर्म याइपिं, अज्याःपिं, थज्याःपिं धइगु मरु। सकलें वइ उके। दक्वं वइ। करुणामय फुक्कं समान, फुक्कं नं समान दु करुणामय नं। छाय्धाःसा करुणा। करुणा धइगु न्ह्याम्हसिके दु प्राणी, उके व यःयःगु धर्म या व। व हिन्दू धर्म या, बौद्ध धर्म या, येशू धर्म या, मुस्लिम धर्म या, यःयःगु धर्म या, न्ह्यागु धर्म याःसां नं मला प्राणी धइगु छगू जक जुइ का छु। प्राणी धइगु छगू जक जुइ, अय् जूगु कारणं व प्राणीपिं चाहिँ करुणा धइगु सकसित दु, व न्ह्यागु धर्मयापिं नं दु। अय् व करुणा चाहिँ दुने करुणामय जात्रा चाहिँ करुणा आफै जागे जुयाः स्वः वइ जुल। व थें यानाः तुं आः झी चाहिँ कुमारी छगू खँ दु थुके, मला। कुमारी नं बुंगय् चाहिँ कुमारी दु, जस्तै यलय् नं कुमारी दु, येँय् नं कुमारी दु, ख्वपय् नं कुमारी दु, कुमारी धइगु दक्व थासय् नं दु। तर बुंगय् च्वंगु कुमारी भचा अलग हे दु। छाय् कुमारी कामरु कामाक्षय् बिज्याःम्ह, करुणामय नाप नाप बिज्याःम्ह जुयाः, अले वइत चाहिँ बुंगय् बागखेत धाःगु थासय् तक हयाः चाहिँ कुमारी अन तयातःगु दु, मला, अले अन तयातःगु दु। अले चाहिँ व कुमारीत चाहिँ अन थुखे पुइका माल धाःसा करुणामय नं जि पुलाः वये मखु, जि थन तक जक च्वने धाःसा चाहिँ मखु। छाय् धाःसा राक्षस कुलं बिज्याःम्ह कुमारी ला भचा अथे जुल, मला। कडा स्वभाव जुइगु कारणं यानाः, अथे थन हे थापना याः, आगनिया लागि चाहिँ कुमारी चाहिँ जिगु म्ह्याय्मचाय् बी। कुमारी जिगु म्ह्याय्मचाय् तयाबी धकाः चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य म्ह्याय्मचा हे कुमारी जुयाच्वंगु दु का। आः बुंगय् च्वंगु कुमारी चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्य सन्तान हे म्ह्याय्मचा। आः जिगु म्ह्याय्मचापिं नं अन कुमारी दु, कुमारी जुयाच्वंगु दु, मला। आः जिमि परिवारय् म्ह्याय्मचा जन्मे जुल कुमारी, काय्मचा जन्मे जुल गुरुजु। गुरुजु जुयाः चाहिँ झी करुणामय सेवा यायेमाः, जजमानया सेवा यायेमाः, दक्व ज्या यायेमाः का झीसं। आः जस्तै व सेवा याये ममर्याः चाहिँ गुरुजु ज्या त्वःताः व यः जुल धाःसा व झीसं मस्यू का। छाय् धाःसा झीपिं चाहिँ अथे मजुयाः, झीपिं चाहिँ द्यःया सेवा यायेमाः धकाः। आः जिपिं नं बन्धुदत्त बज्राचार्य सन्तान जूगु कारणं यानाः जिगु म्ह्याय्मचा नं कुमारी जुयाच्वंगु दु, कुमारी आः तक नं दनि, व सर्वविदित हे दु, मला। अय् चाहिँ थ्व कुमारीया उपरि विशेषता नं छु धाःसा झीगु शरीरय् हिया रोग जुइ नि, नासि वइ, हि बान्त जुइ, छुं हिया क्यान्सर जुइ, हरेक रोग जुइ नि हिया। व हिया रोग जुइबलय् चाहिँ वासः नयाः चाहिँ वासः यानाः नं मलात धाःसा व चाहिँ कुमारीया दोष धकाः सीकाः चाहिँ, जस्तै अब झी वैद्यपिन्थाय् मला सःस्यूपिन्थाय् क्यं वनीबलय् नं धया हइ। उ टाइमय् चाहिँ व हिया रोगया लागि चाहिँ कुमारीथाय् वयाः छगू किसली जक तयाबिल धाःसा व हिया रोग चाहिँ शान्त जुइ। या त कुमारीया विशेषता चाहिँ हिया रोगत चाहिँ लाय्केगु का। कुमारी दोष जुल कि। जिं न्यनागु झी बुंगद्यःया नं कुमारी द्यः मानय् यायेमाः धकाः न्यनागु खः ला? खः, आम चाहिँ ठीक। आम चाहिँ ठीक खः। छाय् धाःसा बुंगद्यःया ज्या यायेबलय् नं 6 महिना न्ह्यः निसें कुमारी पुजा धकाः यायेमाः। कुमारी पुजा। अय् थ्व कुमारी पुजा चाहिँ यानाः, थ्व जस्तै आः थ्व खँय् वइबलय् चाहिँ झी करुणामय चाहिँ झी न्हापा मनू सी म्वाः छु। मनू सी म्वाः। करुणामय वये धुंकाः लिपा तिनि करुणामय नं तिनि व मनू चाहिँ सियु। न्हापा चाहिँ यमराजं चाहिँ न्ह्यःने वःकसित अथे भेटे सल्लाह यंकी छु। व सी म्वाः सल्लाह यंकी छु। मखु ज्या याउ, अय् यात ला सल्लाह यंकी छु। न्ह्यःने सल्लाह यंकी। अथे जुइबलय् चाहिँ व करुणामय चाहिँ अय् व सियु छगू चाहिँ नियम चाहिँ करुणामय दय्काबिल। व धाइ मृत्यु वर्णन धकाः धाइ का। मृत्यु वर्णन धाःपति किताबय् दुका व खः। अय् व अनुसार चाहिँ झी करुणामय न्हवं याउ धाइ नि। स्नान। करुणामय न्हवं या धाःगु हे करुणामय चाहिँ व अन्त जुया बिज्याइमा। अन्त जुया बिज्यानाः चाहिँ आः थ्व खँ चाहिँ मला। झी करुणामय चाहिँ न्हवं यानाः चाहिँ आः थ्व अन लित यायेबलय् चाहिँ सुनानं स्वये मज्यू। मला सुनानं स्वये मज्यू। सुनानं झ्यालं झिलं नं स्वये मज्यू, गनं नं स्वये मज्यू, मनू पिहां वये मज्यू। अले उ टाइमय् चाहिँ सीकां पुया, अय्‌नं हया चाहिँ गद्दी दुने तये यंकी करुणामयत। अले उ यात चाहिँ झी पुन्हि खुन्हु, वैशाख पूर्णिमा खुन्हु हे, मला झी अथे पुन्हि, झी चैत्र का, चैत्री पूर्णिमाबलय् चाहिँ उत चाहिँ जीवन्यास लिकया चाहिँ, चैत्री पूर्णिमाबलय् चाहिँ जीवन्यास लिकया, झी करुणामयत चाहिँ ब्रह्म घलय् चाहिँ तया, अले उ करुणामय चाहिँ गुफाय् वना धइगु नकतिनि न्हाचः नं जिं कने धुन थुकं। झी म्हिगः त्रयोदशी खुन्हु चाहिँ जीवदान अथे याना, झी दशकर्म याना, तिनि पिकया नि करुणामयत। म्हिगः तिनि पिकया, अय् व चाहिँ झी चाहिँ अष्टमी खुन्हु नं हे चाहिँ करुणामय पिहां बिज्यानाः निभाः पाय्केगु, यस्तो तथा विभिन्न रूपं दु। उके कर्मकाण्ड यायेमाःगु दु। व दक्व यानाः चाहिँ म्हिगः पिकया धुन। मला अय् चाहिँ थ्व व जू कारणय् छु ला धाःबलय् चाहिँ कुमारी दोषं जू धइगु चाहिँ छगू संकेत क्यनातःगु दु। कुमारी दोषं जू धकाः छगू संकेत क्यनातःगु दु। आः जस्तै व कुमारी पुजा यानाः नं झीसं चाहिँ हानं मेपिं सुइत नं बाधा विघ्न मजुइमा धकाः चाहिँ झीसं हानं कुमारी पुजा याःगु झीसं नं बौ हुलिउ धकाः चाहिँ नि झी हरेक क्षेत्रय् बौ हुला, बुंगय् याइ का। व याये धुंकाः 6 महिना तक बौ हुला, व 6 महिना बौ हुलुपति लास्टय् वयाः चाहिँ झी रथ दय्की, रथ पनिस धकाः चाहिँ उखुन्हु अष्टमी खुन्हु, मला। त वैशाख कृष्ण पक्ष अष्टमी खुन्हु चाहिँ रथ पनिस धकाः चाहिँ रथ पनिस खुन्हु चाहिँ व अन समावेश यानाः पुजा यानाः व बौ हुलिउ चाहिँ अन सिधय्की। अले अन वनाः चाहिँ थ्व चाहिँ थ्व किसिमं चाहिँ चले जुया वयाच्वंगु दु, द्यःया ज्या। मला। आः थ्व चाहिँ थ्व झी मनू चाहिँ सीमाःगु चलन दय्कूगु, करुणामयया मृत्यु वर्णन धाःगु किताबय् दु का। थ्व गुथं जू धइगु चाहिँ उके दु का। अय् थ्व, अय् छाय् धाःसा झीसं चाहिँ आः थ्व कुमारीया पति खँ करुणामयया रिलेटिभ थुथं नं दु। अय् चाहिँ न्ह्याथाय् दु का। करुणामय चाहिँ वया खः, मला, झी सिल। दक्व मनू जागरुक जुयाः चाहिँ करुणामयया चाहिँ सेवा यायेमाल, भाव भक्ति यायेमाल। मला, करुणा धइगु चिज देथाय् वयाः सेवा यायेमाःगु धइगु मखु कि, थःगु हृदयय् च्वंगु करुणामय जागे यायेमाल। थःगु हृदयय् दुने च्वंगु करुणामय जागे यायेमाल। छाय् अले चाहिँ नि पठिं जुइ, आः व जिं न्हाचः धयानि, काय वाक् चित्त शुद्ध मजुइकं चाहिँ झीसं छुं नं याये फइ मखु। जस्तै चाहिँ करुणामयनं हे दान धर्म पुण्य यात याला, करुणामयनं काय वाक् चित्त शुद्ध यानाः अमिताभ तथागत छ्यनय् च्वनाः, अय् करुणामय रथय् द्यःने, करुणामय छ्यनय् द्यःने अमिताभ तथागत दु का नं। अमिताभ तथागत, अमिताभ तथागत ह्याम्ह, अजू कारणं करुणामय रूप नं ह्याउँगु। व नं धयागु दु का थुगु चलन। अमिताभ तथागत नं करुणामय ह्याम्ह, अमिताभ तथागत छ्यनय् मच्वंकं चाहिँ झीसं चाहिँ छुं नं याये फइ मखु, दान धर्म छुं याये फइ मखु। अय् चाहिँ झीसं अमिताभ तथागत तयेगु लागि, छ्यनय् तयेगु लागि हे झीसं छु यायेमाल धायेबलय् काय वाक् चित्त चाहिँ शुद्ध यायेमाल। काय वाक् चित्त शुद्ध मजुइकं चाहिँ झीसं छुं नं याये फइ मखु। काय वाक् चित्त मजुइकं अमिताभ तथागत चाहिँ छ्यनय् च्वं वइ मखु, च्वं बिज्याइ मखु। अले व अमिताभ तथागत छ्यनय् मच्वंकं झीसं दान धर्म याये फइ मखु, छुं नं याये फइ मखु। अजू कारणं यानाः करुणा धइगु चिज जागे यायेमाल पहिले न्हापालाक थन। थन करुणा जागे यायेमाल, करुणा जागे यायेबलय् व दक्व पिहां वइ खः नि। अले तिनि थ्व यायेमाः, व यायेमाः, थथे जुइमाः, अथे जुइमाः, थथे याये मज्यू, अथे याये मज्यू, थथे जुइ मज्यू, मला। नये मखंम्हय्‌सित नकेमाः, पुनेमाः, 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 झी फुफु मदत यायेमाः। मला, जगत संसारत उद्धार जुइमा धकाः झीसं यायेमाः। झी हरेक द्यःपिन्थाय् वंबलय् फोनबलय् दु नि, जितः थथे दुःख जुल, जितः तयार याना धकाः फोन यायेगु मखु कि, जगत संसारत उद्धार याना धकाः फोन लायेगु, व जगत संसारय् दुने झीपिं दया दु। झीपिं नं लात नि मला ला। जगत संसारत उद्धार जुइमा धकाः झी मनकामना यायेमाः। आः झी गुरुजुपिं जिमिसं नं द्यः पुयाबलय् चाहिँ दु नि, जिमिसं नं द्यः पुयाबलय् दक्व सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ रक्षा जुइमा। जगत संसारत उद्धार जुइमा। जिमि वरदान बीबलय् नं अथे धाःगु, आयु विद्या लोके आ धन जन गुण ज्ञान सन्तान सन्तुति सप्तविधि रस्तो धकाः चाहिँ झीसं धायेगु कारण छु ला धायेबलय् चाहिँ फुक्क फलिफाल जुइमा। न्हाचः धयाथें धन जक दयाः छु याये, सन्तान मसः मजिल। मला। मला। अझ चाहिँ, अया थ्व दक्व सप्तविधि, मला। सम्पन्न जुइमा। रोग पीर मदयेमा, दक्व अथे जुइमा, मला। खः कि मखु? रोग पीर मदया, दां मदया नं मदया, धन नं दयेके माल, जन नं दयेके माल, ज्ञान नं दयेके माल, गुण नं दयेके माल। अय् थ्व सप्तविधि रस्तो धकाः चाहिँ गुरुजुपिं वरदान बीनि। व शिरय् तयाः काये सय्‌के माल। आः, व धाःगु खः ला धकाः, अय् मनय् तये मजिल। आः व ला थः मनय् तये, व ला थःगु इच्छा खः नि। व धाःगु जिगु खः ला धकाः मनय् तये, व ला थःगु इच्छा खः। ग्रहण याये काःसा ठीक, ग्रहण याये मकाःसा ठीक। जात्रा धइगु चिज गथे धाःसा आः झी चाहिँ पुल्चोकय् रथारोहण यात ला कि पुल्चोकं साला यंकाः चाहिँ गाबहालय् जात्रा जुइ। गाबहालय् जात्रा धइगु चाहिँ येँयापिनिगु जात्रा का व। बन्धुदत्त बज्राचार्यया जात्रा का। गाबहाः जात्रा धइगु। व येँयापिनिगु जात्रा का। अन वनाः चाहिँ मंगलबजारय् थ्यनी, हःखाः छिकेगु धाइ। व सिद्धिन्द्र सिंह महाराजयात चाहिँ दुने अथे यानातःगु जात्रा का। अन वनाः चाहिँ अथे झी लुँहिति, लुँहिति थ्यनीबलय् चाहिँ नरेन्द्र देवराजया जात्रा, नरेन्द्र देवराजया जात्रा का, ख्वपय्‌पिनिगु का, लुँहिति थ्यन ला। अले अन वनाः चाहिँ अन सालाया लःनखेलय् थ्यनी, लःनखेलय् थ्यन ला चाहिँ नयेका कुका अथे यात ला, व झी यलय्‌पिनिगु जात्रा का। रथचक्र भतिया जात्रा का, यलय्‌पिनिगु जात्रा का। अले अन वया चाहिँ क्वहां वया चाहिँ हानं क्वय् थ्यन ला चाहिँ हानं साइत स्वइ, मला। साइत स्वया वनाः हानं द्यः पिसालि वइ। द्यः पिसालि वया ला चाहिँ कीर्तिपुरय्‌पिनि जात्रा दु का हानं। द्यः पिसालि धइगु कीर्तिपुरय्‌पिनि सावय् माः का द्यः। याकः मिसा धाइ नि, हो, कीर्तिपुर वया सावय् माः का। अन वनाः चाहिँ जावलखलय् थ्यन का, जावल जात्रा धाइ नि। व चाहिँ झी न्हापा चाहिँ नि, पुल्चोक धाःगु चाहिँ थ्व चःह्रे दुने मला धाइ छु। मला। व न्हय्‌गू गांया जात्रा का व, उखे, उखे। गामेला धाइ। गामेला धाइ नि, पुल्चोकयात गामेला धाइ का छु। पुल्चोकयापिन्त चाहिँ गामेला धाइ का। अझ जात्रा चाहिँ इमि दक्वसिया लिपा मखु मला। थन झी दरिपुरय् दुने हे स्वंगू तरिका चाहिँ जात्रा जुयाच्वंगु दु का। स्वंगू प्यंगू हे तरिका जुल का व। मला। आः उखे दक्व हे वइ का। मला। हरेक जात्रा ला जावल जात्रा सकसिगुं नं खः, तर छु धाःसा थथे यानाः नं छुटे यानातःगु दु। विभिन्न प्रकारं छुटे यानाः मला जात्रा थुना थुना जुयावनी। अले व धुंकाः हानं प्यन्हु लिपा चाहिँ करुणामययात प्यन्हु पुजा धकाः चाहिँ दक्व मनूत बिजा याः, बिजा पुजा धाइ, बिजा याःवनी। आः छेँय् ल्याहां वने धुंकाः मला, बुँगय् वने धुंकाः, छु छु जुयाः हानं प्यन्हु दय्‌काः बिजा याःवनी का दक्व वइ, मला, येँ, यल, ख्वप, मला, फुक्क मनू वइ नि, मला, बिजा याःवनी का। करुणामययात जिजु जिजु ला निसिं निसिं नापं तयाः च्वनाच्वनेमाः नि मनूत। मला। तर छु धाःसा करुणामय का वन ला द्यां ला लाइ मखु हे, तर छु प्रगति जुइमाल नि हानं। मला। खः, प्रगति जुइत ला हानं थःम्हं थःगु कार्य नं यायेमाल नि। द्यः नं नकी धकाः न्हापा जक जूगु दु का। नयेत्वनेत दुःख मरु, करुणामय दु, करुणामय नं नकी धकाः मला दुःख मरु। मनूतय् ज्या यानाः नये मरु, मला अलच्छी। व अलच्छी जुइ धकाः हे न्हाचः धाःथें न्हय्‌गू च्यागू रथ दु धाःगु। व रथ फुक्कं छथाय् लाकाः, न्हय्‌गू च्यागू रथ ज्या यानाः वर्ष वर्ष महिना महिना जात्रा, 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 जात्रा ज्या यानाः नये मखु। अलच्छी जुइ धकाः चाहिँ व नं जुल। थ्व दक्व याःगु रे, करुणामय नं याःगु का। मला, थ्व थथे यायेमाः, थ्व यायेमाः, झीपिं मनू अलच्छी जुइ मज्यू। मला, झीसं चाहिँ अथे यायेमाः धकाः चाहिँ थ्व यानातःगु खः, द्यःपिंसं थ्व यानातःगु नियम खः। मला। आः जिगु थ्व खँ न्यनाबीपिं चाहिँ थःथःम्हं हे वाः चाय्‌काः, मला, थःथःम्हं वाः चाय्‌काः थ्व खँयात चाहिँ ठीक खः ला, बेठीक खः ला, वाः चाय्‌काः चाहिँ करुणामय मानय् यायेमाःगु खः कि मखु धकाः वाः चाय्‌काः चाहिँ करुणा धइगु जगय् यायेमाःगु खः कि मखु धकाः वाः चाय्‌काः चाहिँ दक्व भक्तजनपिंसं चाहिँ करुणामय जात्रा चाहिँ हर्षोल्लास जुयाः चाहिँ दुने जात्रात झःझः धाय्‌काः वइ धइगु चाहिँ दुनुगलंनिसें आशा यानाच्वना। सकसितं नमस्कार। सुभाय्। सुभाय्।